के जोहार। आशा करो राउर मन सब ठीक ठीक आहा। आज ये वीडियो कर जरिए राउर मन के मैं देखाबो और बताबो मोर गुहरी फार्म और छगरी फार्म में गुहरी और छगरी मन के लगिन मैं का का मेडिसिन यूज़ करन सके। तो चला आज के वीडियो के शुरू करब। Commercially pig farming या तो गोट फार्मिंग कराल से वैक्सीनेशन करे तो बहुत ज़रूरी है के वैक्सीन के जितना ठो कोर्स रहेला वो कोर्स के पूरा करे लगेला। आज मैं राउर मन के कोनो वैक्सीनेशन या तो वैक्सीन के बारे में नहीं कहबो। आज सिर्फ कमर्शियली गोट फार्मिंग या तो पिग फार्मिंग कराल से का मेडिसिन हमेशा फार्म में मौजूद रहे लगेला या तो फार्म में हमेशा रखे लगेला, वो सब मेडिसिन के बारे में है आज राउर मन के मैं बताबो। कारण राउर मन सबे जानाला कि छागरी गुहरी मन के बहुत रकम के बीमार मन आते रहेला और बहुत रकम के बीमार मन छागरी गुहरी के होते रहेला। तो वो सब बीमार मन से छागरी गुहरी के हमरे मन कैसन बचे पड़बे और उमन के ग्रोथ के कैसन बढ़ाए पड़बे, वो सब के राउर मन के आज बताबो। मैं इठो लगे ब्रोटोनी लिवर टॉनिक और एटो सप्लीमेंट भी लगे। इकर में मिनरल भी है, कैल्शियम है, विटामिन है और ये दवाई भी बहुत बढ़िया। मैं के यूज़ करो ना, छगरी मन के भी देवाना, गोरी मन के भी देवाना और रिजल्ट भी बहुत बढ़िया है दवाई के। एटो लगे साइक्लिन DT, बहुत बढ़िया एंटीबायोटिक। गोहरी छगरी मन के बुखार, सर्दी, खोखी, हागा बीमार, ये सब में ये दवाई ठो बढ़िया काम करेला और इठो एंटीबायोटिक लगे तो इके राख रहा तो बढ़िया। कभी कभी रात बिकारी दवाई ठो लग जाएला और ये दवाई के नहीं पाए के कारण से छगरी गोहरी मन के बीमार तो बेसी सीरियस हो जाएला और मर जाएला। इठो लगे एल्बोमैक्स, इठो पिलू के दवाई है, किरमी के। किरमी रहल से भी गोहरी छगरी मन के ग्रोथ मन ठीक नहीं होएला, तो हेला किरमी के दवाई पिलू के दवाई के माझे माझे खियाते रहे लगेला। और ये दवाई के छगरी गोहरी मुर्गी गारू सबके खिया पड़ेला। इठे लगे Charmil plus multi action skin gel. और जानवर मन तो झगड़ा झगड़ी होते रहना, लड़ाई झगड़ा लगे ना, चबा चबी लगे ना, तो का होएला नोख मन लग जाएला, दांत मन लग जाएला और का होएला घाव हो जाएला। और कभी कभी इसने का मन में लग के मन चमड़ा मन खलिया होएला, तो वो सब घाव में ये दवाई के लगल से का होएला वो घाव मन के बहुत जल्दी सुखाए देला और बढ़िया गिर देला। और ये दवाई के नहीं लगल से का होएला वहाँ माछी मन बैठेला और वहाँ पीछे आस्ते आस्ते पोका लग जाएला। इठो लगे जेंटल आई ड्रॉप लगे, आँख में भी लगे पड़ेला और कान में भी लगे पड़ेला। आँख फूल जाएला और आँख के दो साइड में बोगा बोगा अथी जाली नियर बैठ रहेला, आँख से पानी भी निकलेला और बढ़िया से देखे भी नहीं पड़ेना, सेखन ये आई ड्रॉप के लगे लगेला और ये बहुत जल्दी बढ़िया कर देला। इठो लगे साइपारमेथ्रिन, गारू छगरी गुहरी सब मन के ढीला चमकैन होएला, तो इकर से नहुआल से का होएला चमकैन ढीला सब खत्म हो जाएला और छगरी गुहरी मन के भी सही तो बढ़िया होएला। नहीं तो इमन का करे ना, इमन ढीला बा चमकैन रहल से का होएला लाहू की मन टाइन टाइन के मन छगरी गुहरी गारू ये सब मन के सही तो खत्म कर देना। और इठो और एक ठो में काम आवेला जानवर मन में जखन पोका लग जाएला और वहाँ पिलू जमा हो जाएला, सेखन भी वो घाव में ये दवाई के यदि चुआ दवाल से वहाँ एकदम पोका खत्म हो जाए मोर के। लेकिन ये दवाई के यूज़ करे समय बहुत सावधान होके लगेला। अगर किसनो में ये दवाई के अगर जानवर मन चेट दिलाएँ होले किंतु दिकदार रहे। और विशेष करके जखन गारू छगरी गुहरी प्रेग्नेंट रहे और ये दवाई के किसनो में चेट दिलाएँ और पेट भीतर चल गलक होले किंतु छुआ मन नहीं बचबन। मोर उसने हुई रहे और एक ढाड़ के छुआ एकदम खत्म हो गया मोर के, पेटे भीतर सब छुआ मर गए। ओहले ये दवाई के व्यवहार करल से बहुत सावधान होके लगेला। इठो लगे सिरिंज, कभी कभी छगरी गुहरी ऐसा मन बीमार होने हले दाना में बा चारा में दवाई लगाए देवे हले माने खाए नहीं खोजे ना, हले। सिरिंज से पुश करे पड़ेला। दवाई खियाए में कोनो असुविधा नहीं होला सिरिंज से खियाल से। आज के लगिन इतना है। और आज के ई वीडियो के अगर और मन के पसंद लगलक बोले जितना पारबा उतना शेयर कर देबा, ताकि ई वीडियो के देख के हमार पढ़ल लिखल छोड़ा छोड़ी मन जेमन घर में इसने बेकार में हन, कोनो इनकम पाती नाखे या तो क्यों क्यों बाहरे जहान काम मन करे ले, उमन अपन जगह में घूर के बन और अपन जगह में फार्मिंग स्टार्ट कर बन, गोहरी होक, छगरी होक, मुर्गी होक, जी कोनो फार्मिंग अपन जगह में स्टार्ट करे परबन और अपने आप मालिक होए परबन। तो और सब मन के और एक बार जोहार और धन्यवाद।